आपको हिचकी कब आया था? रुक जा, बतात हँव, हाँ, कब आ रहिस मोला हिचकी। तैं ना 4 तारीख वाला लाइव ला देख जा, रात वाला ना, वही 10 बजे टाइप, वही 10 बजे से पहले लाइव चालू करे रहेंव, वही लाइव ला देखबे जा। वही मा आ रहिसे। उतना रात को मैं, हाँ, सिर्फ तोरेच कहना म लाइव चालू करे रहेंव भाई। दो बार तो लाइक डन, thank you. अब बता, खाना खा ले, लाइट गोल हो गिस हे पूजा, उतना टाइम ना तो नेट बंद हो गिस हे भाई। अरे बाप रे, धन्यवाद भाई। तो जा, मैं नहीं जानँव, जा तैं ओ लाइव ला देख। अउ फिर देखे के बाद में बताबे कि का बोलथे, हाँ, देखे हस के नहीं तैं तेला। ठीक, 1 घंटा चले हे लाइव ह पूरा, लेकिन हिचकी आहे 5-6 मिनट, 6-7 मिनट। उसके बाद नहीं आया आपको हिचकी? आज आइस हे ना पूजा, उतना टाइम के लाइव में आइस हे का? का सब्जी बनाए हस? मैं हा बड़ी भुंजिया बनाए हँव बहन। चिकन? देखा दीपांशी ह चिकन कहत हे भाई। बड़ी के ना, एक बड़ी चिल्ली बने हे कहत हे। सोया चिल्ली बने हे ओकर बर। आज कितना देर आया? आज थोड़ा से आइस हे, दो तीन बार। तैं का सब्जी बनाए हस पूजा? खाना होगे? नहीं भाई, अभी नहीं होहे खाना हमर। बड़ी मत कहत रह, नहीं तो बंगाली बाबू मजाक उड़ाए। ओ बरी कथे, मैं बड़ी कहे हँव। हव, जानही त। अउ बता पूजा, तैं का सब्जी बनाए हस? भाई, राखी के दिन आ ना, साथ में राखियो पहिना दूहूँ तोला हिचकी भाई। मैं मुनगा आलू बनाए हँव। हाँ, बताए हस उतना टाइम ना। तैं काबर ओला दफनावत हस त? कौन गाँव से हो? तीरथ भैया, मैं हर हँव छत्तीसगढ़ बिलासपुर से। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? लाइव वीडियो लाइक कर लेवा भैया, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। तैं कहाँ से हस भैया? भारी मोटात हस वो दीदी। ए दादा, सुखा गे हँव बहिनी। पता नहीं वो कैसे तबीयत खराब होहे ना, तो फूल गे हे आँखी मुँह। मैं भी तो छत्तीसगढ़ के हरों। अच्छा, महूँ हरों भैया छत्तीसगढ़ के। हेलो नी, हाँ? ले ना ता, जितना खाना है उतना खा ले। हेलो नीतू बहन, कैसे चल दे रहे हस दीदी? लाइट गोल हो गिस हे बहन, तो नेट ह बंद हो गिस हे। हेलो गौरी बहन, हेलो, हेलो, हेलो। अउ बता गौरी बहन, सब बढ़िया? डोंगरगढ़ मोर गाँव हरे। अच्छा, ए, पता है गौरी, तोला हॉस्पिटल में हे, एकदम सीरियस हे, ऐसे कहत रहिस हे बहिनी। हम कतका डर्रा गे रहे हमन। ते कहाँ भाग गे रहे हस ओ? मैं कहूँ नहीं भागे रहे हँव, लाइट गोल होइस हे ना, त नेट ह बंद हो गिस हे बहिनी। मोर मोबाइल में रिचार्ज नहीं है ना, तो वाईफाई से कनेक्ट करे रहे हँव, वही में से चलत हे अभी भी, तो लाइट गोल होइस त बंद हो गइस हे। का कास्ट के हरस? मैं ह साहू हरव भाई, साहू। हव, गौरी के बचना मुश्किल हे, कहत रिहिस। हेलो दिनेश भैया, हेलो, हेलो, हेलो। यह कौन? दीदी। हेलो दिनेश भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अच्छा, हेलो आयुष भाई, स्वागत हे लाइव मा। लाइक डन, thank you भाई, thank you. खाना होगे? नइ होए भाई हमर खाना अभी। अउ बतावा, तुहर खाना पीना हो गिस? ठीक हो वो? अच्छा, हमन ना एकदम डर्रा गे रहेन वो, सीरियस हेवय, अइसे कहत रहिस त, अति तबीयत खराब हे, हॉस्पिटल में भर्ती हेवय, एडमिट हे, अइसे कहत रहिस ना। त मैं सही में डर्रा गे रहेंव, बता, तबीयत खराब हे कहिके कहत रहिस हे, कई दिन हो गे रहिस हे, सही म जादा हो गिस का, अइसे कहिके। खाना हो गे। का सब्जी खाए हा भाई? तीरथ भाई। हमरो यहाँ लाइट गोल हे, हमरो यहाँ रहिस हे आयुष भैया भाई, लाइट गोल अभी ना आइस हे। अब बता आयुष भाई, खाना खा लिए हस? का सब्जी बनाए हस दीदी? मैं है ना आलू, सॉरी जी, ये बड़ी के भुंजिया बनाए हंव, सोया चिल्ली बनाए हंव, एकर फेवरेट दीपांशी के। अउ बड़ा सब्जी रखाए सुबह के। हाँ, हो गे मोर खाना। का सब्जी खाए हा भैया? मैं यहाँ पूछ रहा हूँ दीदी के, कौन गौरी था? कौन गौरी? गौरी, ए दे गौरी, ए दे गौरी यादव। दाल, दाल चटनी, वाह मस्त। चल जा न त हाथ धो ले बेटी, वो मेरा जा। कौन कहत रहिस हे दीदी? कोनो नहीं कहत रहिस हे बहन, इसने बोलत रहिन हे कि गौरी के तबीयत ठीक नहीं हेवय, अइसे कहिके, अति ज्यादा सीरियस हे, अइसे कहिके। तो सच्ची में बहन मैं डर्रा गे रहे हंव। अच्छा। हाँ, ज्यादा ही खराब रिहिस हे, अब ठीक हूँ। अच्छा, सुन ना, सुन ना, चल जा ओ मेर के आ, जा बेटी, जा, जा, मैं देखत हंव, हाँ, एमे ले। हाँ, का काम बुता करत हा ता? हमन कुछु काम नहीं करन भैया, घरे म रहिथन। अउ बतावा, तुहर का खेती किसानी होगे कि का बुता करत हा? कहाँ रखे हस? ओमे रखे हस? नहाए के धोए के बाद हो गई खेती। अच्छा, हेलो चंद्र प्रकाश भैया, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गया भाभी जी आपका? नहीं भाई, अभी हमर खाना नहीं हो गए, अभी खाना पीना हमन नहीं होए हे, थोड़ा से बाद में खाबो हमन। अच्छा, हर हर महादेव दीदी, हर हर महादेव दिनेश भाई, हर हर महादेव। अउ बता दिनेश भाई, सब बढ़िया बढ़िया? का सा खाए हस दिनेश भैया, नहीं बताए हस। चालू है वो? कहाँ है? बंद तो हो गए है भाई। थोड़े से बाद में चालू होही ना भाई। कैसे हो? 18 झन हे अउ लाइक 6 हे। अरे का दुख ला बताओ गौरी बहन, लाइक नहीं करे, सब देखथे भर। ओतका टाइम तो 50 झन रहिसे अउ लाइक ह दू तीन रहिसे त। तइसनहा वो का दुख ला बताओ, एक गरीब ला तको भीख के नाम म लाइक नहीं करे ना सब्सक्राइब करे। अब 29 झन हे, अब 41 झन हे बहन। हाय मनी भाई, हाय, हेलो, हेलो भाई, गुरुदेव की जय हो। स्वागत है गुरुदेव आपका। गाड़ी सागर दीदी, बड़ो बकोड़ी वाला। का काय कहत ह भाई दिनेश भैया, मोर समझ में नहीं आत हे भाई। राहुल भैया को बुलाओ ना भाभी जी, मेरी लड़ाई हो जाता है। राहुल भाई तो आ रहिस हे, दे तो आ हे, जय हो महाराज कहत हे भाई। केम काबर बंद कर देस? मैं झाड़ू लगावत हव, तेखर ले बंद कर देव। काम करत हव भाई, लइका ह खाना खाइस हे ना, पूरा फैला दिए, तो झाड़ू लगात हव, तो मोबाइल ला धरे धरे लगात हव ना, तो बंद कर दिए हव। राहुल भाई डीपी चेंज करके आ गया और नाम भी चेंज करके आ गया। चंद्र प्रकाश भाई, जय श्री राम। आज के सही नहीं जानत रहे का चंद्र प्रकाश भैया? मैं नहीं, तोर नाम ला मैं पूरा नहीं लाऊं भैया, मोर जेठ के नाम हे गा। तोर का नाम ला? चंद्रा भैया कहिहूँ तोला मैं, ठीक है भैया? नीतू, का सब्जी बनाए हस दीदी? बढ़िया, बड़ी सब्जी बनाए हव बहन मैं। राहुल भाई, आपका नाम क्यों बदल दिया? जय हर हर महादेव आपको भी। तोर नाम ला कहत हव भैया, तोर नाम ला, राहुल के नाम ला नहीं कहत हव। तोर नाम ला मैं बदलहूँ कहत हव, तोर पूरा नाम नहीं ले सकों मैं, हाँ। कौन गांव के दीदी? दिनेश भैया, मैं हर हव छत्तीसगढ़ बिलासपुर से। नीतू। राहुल भाई, टाइम आउट मत करे करना प्लीज। राहुल भाई, काबर टाइम आउट कर देथस बिचारी ला। मैं रायपुर से हूँ दीदी। अच्छा, मैं बिलासपुर से हूँ भैया। तो ऐसे बात मत करे कर मोर सामने। दीदी ला पूछ ले भाई में। कि मोर शादी होगे हे करके। हाव, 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 हाव। हमारे घर कड़ी दीदी। अच्छा भाई, लाइव ला लाइक करा भाई, अउ नया हा ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। अरे, तुमन ला समझाना चाहिए ना कि मोर साथ दूसरा के नाम ला लिख देहू। हाँ, ये दे नीतू दिलीप लिखा है। मैं लाइक कर देना दीदी। अच्छा, लाइक करे हस भाई ते, हाँ। ए दे सब कोई लिखत हे, तइसने वाले हिंदी लिख ना भैया, ते आनेच हिंदी लिखथस, मैं पढ़े नहीं सकों। मैं ज्यादा पढ़े लिखे नहीं हों गा। हाँ, त मैं कुछ बोले हों का? बता नीतू बहन। तो धीरे धीरे करके लड़ाई मत होवा भाई। ओ भैया कति चल दिस? लेडीज के नाम के पीछे सिर्फ ओखर पति के नाम रहिथे भाई। मैं शुद्ध छत्तीसगढ़ी हूँ दीदी। हाँ भैया, शुद्ध छत्तीसगढ़ी हस, लेकिन शुद्ध छत्तीसगढ़ी ला नहीं बोले सकन हमन, नहीं पढ़े सकन। और ये दे सब कोई लिखत हे ना तिसनहा वाला। हाँ, ले लिख। अभी लिखे हस तेला पढ़ लिए हों, अउ कोनो कोनो टाइम के ला थोड़ा सा आने लिखथस तो नहीं पढ़े सकों। अउ बतावा भाई, कमेंट करा सबको कोई। सनी, सनी, सनी। हेलो भाई, हेलो, स्वागत है लाइव में। बता भाई, सब बढ़िया बढ़िया? सिर्फ पति के नाम लिख सकथन। अमित कैसे कुछ करत रिहिस ते तो देखे हस ना भाई। से बहुत लड़की अपन नाम के सामने लिखथे, मतलब मैं सबके। राहुल भाई तय भी ना। हेलो भाई, हेलो, हेलो, हेलो सनी भाई, हेलो। हेलो राजेश भाई, राम राम, राम राम भैया, राम राम। अउ बता, सब बढ़िया भैया, खाना पीना हो गिस? हेलो गोलू भैया, स्वागत है लाइव में। लेकिन मोर बात के उत्तर इदे नई दे हस कहत हच का नोनी? ए भैया, तैं अभी पहली बार कमेंट करत हवस, अभी मतलब अभी के लाइव में अभी पहली कमेंट करत हस। अउ बता, काय करत हस गोलू भैया, खाना खा लिए? लाइव ला लाइक कर लेना भैया। राजेश भैया, तैं भी लाइव ला लाइक कर ले। सनी भाई, तैं भी लाइव ला लाइक ले। खाना हो गई दीदी। अच्छा, का सब्जी खाए हस भाई? मोला पूछत हस कि अपन ला बतात हस? अरे यार राहुल भाई, ते भी ना। सब बढ़िया हे, हो गे मोर खाना। अच्छा, का सब्जी खाए हस राजेश भैया? लाइव ला लाइक कर लेवा ना सब्बो कोई। लुकेश यादव, मस्त है दीदी। अच्छा भाई, लाइव ला लाइक करा भाई सब्बो कोई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा भाई। पूजा हा तको कहाँ चल दिस दीदी? राजेंद्र भाई, हेलो राजेंद्र भाई, स्वागत है लाइव में। दीदी जय कर्मा माता की, आपको नमस्ते। जय कर्मा माता की भैया, नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते। अउ बता, सब बढ़िया भैया? खाना पीना हो गया भैया? हंस ले बाबू, हंस लेता है। हाँ, आलू केला के सब्जी बनाए रहे हो। अच्छा, बढ़िया सब्जी बनाए रहे भाई। अतका हंसी काबर आवत हे तोला? जीजा नहीं आए का दीदी ड्यूटी से? अभी नहीं आए बहन ओहा। हेलो गौरी बहन, हेलो, हेलो, हेलो। अउ बता गौरी, तोर खाना हो गे गौरी? कहाँ चल दे रहे भैया? हंसने का दिन अभी बाकी है भाई जी, आप चिंता ना करो। हव ना भैया, तोर नाम ला मैं कश्यप, है ना? कश्यप भैया कही हूँ, तोर नाम ला दे, लास्ट तक नाम ला मैं नई लव भैया, मोर जेठ के नाम हे भाई। तो ठीक है, कश्यप भैया बोलूँ, बता ना गा जल्दी, हाँ कि ना? बिलासपुर में कौन पारा म रहिथस दीदी? मैं, हाँ, पता नहीं भाई, मोर पारा के नाम मोला खुद नहीं पता। नहीं होए हे दीदी अभी। अच्छा, मोला भी ब्लू देना। वो मैं बता, वो ब्लू वाले ल ना काय कर दे हेवय एक हाथ पापा हा, अउ ओही ह ना राहुल ला दिए हेवय, अउ मोला नहीं आए बहन। पहले रहिस सही सामने में तो दे देत रहे हो। होबे कखरो बर करू करेला, मोर बर तो कुंदरू मिठिया। कोन ए भाई? नहीं हो। हमारे यहाँ दा है दीदी। अच्छा है भाई, अच्छा है, बढ़िया है। गौरी बहन जय जोहार। तोर होगे वो खाना पीना? नहीं होहे बहन, एकर पापा आली ना, ओकर बाद में फिर खाबो, वही ला अगोरत हों मैं। हाँ, पूरा नाम लेना भाभी, मोर जेठ के नाम है कहत होता भैया। अउ ले ना, मैं हा ए नाम ला लेत रही हूँ, बाय the way, ऊ हा लाइव ला कहूँ देखी त मोला नहीं कही, ये दे अपन जेठ के नाम लेवत हे कहिके। टीवी की आवाज़ आ रही है, बहुत अच्छा गाना चल रहा है। लइका हा कार्टून देखत हे। हेलो सनी भाई, बाय बोलत हस का भाई? ते बता राहुल भाई, बता भाई। पानी ला बहुत जल्दी भेज दे हे दीदी। तुहर तरफ चल दिस, ए तरफ ना छोड़िस बहन अभी चे, ए तब ना एकदम हल्का हल्का गिरत हे। अरे तुहर कति अति गरमत होई कि भेजे हो बहिनी। सब ला जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई। अभी ठीक हो मेहा, मोला पुराना राहुल बनाए के कोशिश मत करहू। पुराना राहुल, हाँ भाई, झन बनबे पुराना राहुल, काबर कि पुराना राहुल में है ना, हर एक एक मिनट में सब कोई ला टाइम आउट करत रहिस हे। खाना खा लिए राहुल भाई? बता भाई, खाना खा लिए? हेलो मुकेश भैया, हेलो, स्वागत है भैया हमर लाइव में। बता का सब बढ़िया बढ़िया। नीतू, अभी नहीं खाया हूँ। पुराना राहुल मतलब? अरे पुराना राहुल के नाम से ना कोनो आय कस नहीं करत रहिस हे, ए भागय ना तो फिर सब कोई आवय। भैया कहाँ है भाभी? अभी तक नहीं आया है घर, कुछ काम पर गया है। हाँ भाई, काम में गए हेवय, अभी नहीं आए हे। आत हो करके बोलिस हे, फोन लगाए हो ना, तो आत हो बोलिस हे। धीरे से आए जा। हेलो युवराज भाई, स्वागत है लाइव में। का सब्जी खाए हो दीदी? मैं यार अभी खाए नहीं हूँ भाई, बनाए बस, हाँ, बड़ी सब्जी बनाए है, बड़ी भुंजिया बनाए है और दाल है। तेर खाना पीना हो गिस भाई? हेलो जागे भाई, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए जागे भाई? लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा भाई, सबको कोई कमेंट करा। नहीं होही, चल पकड़ कर से। क्योंकि राहुल भाई के पास ब्लू है, आपका दायां हाथ है। हाँ भाई, ओकरे पास कैसे ब्लू है, तेन महू ल नहीं पता। मैं लाइव चला सकती थी। दोपहर में मैं 2 घंटा लाइव चलाए हूँ भाई, अब अभी 1 घंटा चलात हूँ इतना टाइम में। राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे गौरी बहन, बहुत बहुत धन्यवाद बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। राधे राधे, राधे राधे। दोपहर में कैसे की बजे तक लाइव चला था दीदी? मोर कोई टाइम नहीं रहे भाई, मैं कोई दिन 1 घंटा चलात हूँ, कोई दिन 2 घंटा चलात हूँ, जैसे मोला टाइम मिलथे ना वैसे मैं लाइव चलात हूँ। कोई कंफर्म नहीं रहे ना कि मैं इतना टाइम लाइव चालू करूँ कि इतना टाइम तक चलाहूँ, वैसे मोला जितना टाइम टाइम मिलथे ना उतना टाइम मैं लाइव चालू कर लेता हूँ। कमेंट आ रहिथे तो मैं 2 घंटा 3 घंटा भी चला लेता हूँ, और नहीं आए कमेंट तो मैं आधा घंटा में ही बंद कर देता हूँ। रेमटा का करत हस अभी तय, हाँ? कैसे कमेंट नहीं दिखत हे बस? ये दादा रे, कतका कन कमेंट आ गए। राधे राधे, राधे राधे गौरी बहन। नीतू बहन, आप नहीं समझ पाओगे। का पूछत हे नीतू बहन? भाई, ब्लू के बीच। अच्छा, ब्लू वाला ला पूछत हे। ईसू, हेलो ईसू यादव, स्वागत है लाइव मा। हाय भाभी, हाय, हाय, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? राधे राधे, राधे राधे, राधे राधे बहन, राधे राधे। कैसी हो जी? मैं बढ़िया हूँ दशरथ भाई, अउ बतावा तुमन सब बढ़िया बढ़िया? राहुल के बात कुछ भी कर सकथे, मोला तो हर दिन टाइम आउट करथे, का करबे? तोला तो बहुत टाइम आउट करत हे बहन। ओ ना, पहले कैसे करत रहिसे बताओ, हर 1 मिनट मा टाइम आउट करे, टाइम आउट करे। बिचारी मन ह ना, जैसे टाइम आउट करे, तहाँ फिर टाइम खत्म होवय, तहाँ फिर आवय, फिर एको ठी कमेंट कर दिस, फिर टाइम आउट कर देतिस। तो ऐसे करे वो बिचारी मन ला, तेनो मन कुछु नहीं कहत रहिसे। अब अभी तय बस अकेला हस ना, तो तोला पाथे टाइम आउट करे ला। राधे राधे, राधे राधे। खाना खा लिए दशरथ भैया? मैं खाना अभी नहीं खाया, थोड़ा से बाद में खाऊँ। राहुल भाई, कश्यप, कुर्मी, कौशिक, वर्मा एक ही जाति होता है। सही मा? हमर गांव ना कश्यप हवय, कुर्मी हवय जी, अब ओमन कश्यप लिखथे कहाव? कुर्मी हवय लेकिन। का सब्जी बनाई हो छोटे भाई? मैं हा ना वो बनाए हूँ दाल और बड़ी के ना भुंजिया बनाए हूँ, सोयाबीन बड़ी के। ओके, ओके सुनी भाई, पनीर की सब्जी खिला दो। पनीर सब्जी नहीं बनाया भाई, मोला नहीं है पसंद पनीर हा। राधे राधे गौरी बहन, राधे राधे, राधे राधे। हेलो आयुष भाई, काबर डिलीट कर देस भाई? अच्छा, हाँ बहन, राधे राधे, राधे राधे बहन, राधे राधे। हाँ मुकेश भाई, मुकेश भाई के पास। अरे भाई, तैं सेन हरस, अपन नाम के बाद का लिखथस? राहुल सेन, सोमिन से। राम पूजा ब्लॉग दीदी जी, जय जोहार। हेलो राज भाई, स्वागत है लाइव में। हाँ जी, नमस्ते मैडम। नमस्ते भाई, नमस्ते, नमस्ते। जय जोहार आयुष। पूजा दीदी, ते कब आबे लाइव? मोर लाइव में बोर लगे लगिस का या? राधे राधे, राधे राधे, राधे राधे गौरी भाई, राधे राधे, राधे राधे, राधे राधे। जय जोहार चंद्र भैया, जय जोहार। राधे राधे, राधे राधे, राधे राधे गौरी बहन, बहुत बहुत धन्यवाद बहन, सपोर्टिंग करने के। रेखा कमेंट नहीं पढ़ पावत। ए, पढ़त हूँ, ए देख आ गे गौरी तीरा। राधे राधे, राधे राधे। रेमटा नहीं तो। कई दिन होथे भाई, पढ़े के मन कैसे, पढ़े नहीं आवे, पढ़े नहीं सकबे ठीक से। Thank you, बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे बर। राम पूजा भाई, मैं भी जाता हूँ। बने करथस भाई, सब कोई ला सपोर्ट करे कर, सब कोई ला, सब कोई ला। जी बहन, कितना राधे राधे बोलबे, बोल बहन, राधे राधे बोल, तहूँ बोले करना नहीं तू, वैसने वो फिक्स नहीं है गौरी। अउ बता आयुष भाई, काय करत हस? खाना पीना हो गए जीजा जी? हेलो अजय साहू, हेलो अजय भैया, स्वागत है लाइव में। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? देश तो मैं है ना अपन आँखी ना ऐसे करके घुसेर दिए हँव, कोनो देखे मत। तब हे, जाने का? भांची ला बलाना तो मैं जात हँव। ए दिवांशी, ए दिवांशी, ए दे तो रेमटा ममा आए हे वो। का करत हस जी? कुछु नहीं करत हन गा, हमन ना बैठे हन, आप मन से बात करत हन। लाइव ला लाइक कर लेन गा, अउ नया हस त चैनल ला सब्सक्राइब कर ले। राहुल भाई, भाई अभी कहाँ हो? बता भाई, कहाँ हस? खाना खा डारे? नहीं खाए हँव गा अभी खाना मैं हा। ते खा डारे खाना गा? यूपी में हमर ससुराल कति एमपी हे, एमपी थोकन दुरिहा हेवय, वही 7-8 किलोमीटर। तुहर तरफ पानी गिरथे का? हाँ भैया, हमर तरफ पानी अभिच्चे गिरिस हे। हेमंत भैया, अभिच्चे पानी गिरिस, अभी छोड़िस हे। अउ बता, तुहर तरफ पानी गिरत हे? राहुल तय चुप। जीजा मत बोलबे जी, नहीं बोलत हँव गा, तभे तो गा गा कहत हँव अजय भैया। चोर की चुप परी। अच्छा, कर डारे हँव। अच्छा, बने करे हस गा। बाहर आके आपको कैसा लग रहा है? हम ये सब गरीब घर में पैदा होना नहीं चाहते थे। तुम लोग काम करके बाहर आए हो। देखेस तोर भांची ला, गलती से मिस्टेक हो गई थी, गलती से मिस्टेक। ऐसा नहीं बोल सकता भाई राहुल, हम सभी के लाइफ में जाते हैं, हम गलत काम नहीं करते हैं, आपको खुद पता ही होगा। कोने बोलत हे ता चंद्र भैया? यूट्यूब के पेमेंट आगे का? ए दादा, एक पैसा नहीं आए हे अभी। हेलो प्रवीण भैया, प्रवीण भैया, हेलो, हेलो, हेलो। हाय, कैसे हो जी आप? हमन बढ़िया हन भैया, अउ बतावा, आप मन सब बढ़िया बढ़िया? और बता, का बताओ अजय भैया, तहीं बता डर, का साग खाए हस? राधे राधे, राधे राधे, राधे राधे गौरी बहन, राधे राधे, राधे राधे, राधे राधे। गौरी बहन, अमित भाई ला बुला न वो। चंद्र प्रकाश भैया, मतलब मैं गलत बोलत हूँ का भाई? मोर नाम ला कोन रख दे हे जी? मैं का जानव भैया, तैं ह तोरे ते लिखे हस तिही ह। निपोरी भांची। मोबाइल में घुस रहे, नहीं सुने। ओए। मैं सपोर्ट करे बर आथों त नइ लिखों ओ नीतू दीदी। तैं राधे राधे लिखत रहे गौरी बहन, राधे राधे लिखो, मोला जादा पढ़े ल नइ आए, राधे राधे लिखत तेला बने पढ़े आथे मोला। कौन से जिला से हो जी? प्रवीण भाई जी, मैं बिलासपुर जिला से हूँ। अउ बतावा, आप मन कहाँ से हो? बाय। याद दे, बाय कथे। लाखा सार कब आबे? तैं कहाँ के हस भैया, अजय भैया? लाखा सार में मोर कोनो नहीं रहेगा, मैं नहीं जाऊँ। भाभी जी लाइव में आ रहे हैं, कुछ लोगों को मैं अच्छी तरीका से जानता हूँ। हाँ भैया, तैं ह ना, मतलब सब कोई के एरिया में लाइव में जाथस ना, ते मन सब जात होही त जानत होबे हव। लेकिन मैं ह नहीं जानव गा, मैं ह उतना ज्यादा मोला टाइम नहीं मिल पाए, तो मैं ज्यादा एती ओती नहीं जा पाऊँ। राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे गौरी। महूँ ल बताहा तो मैं जान पाहूँ भाई। हेलो मित्रा भाई, स्वागत है लाइव में। का का साग रांधे हवा जी? हमन रांधे हवन, हमन बरी साग रांधे हवन, बरी साग। हाँ, कोई ला ब्लू चाहिए क्या? मैं दे सकता हूँ। लाखा सार कब आवे, बता ना जी। कौन सा लाखा सार भाई? कति के लाखा सार? कहाँ के लाखा सार? कति के लाख, कति के सार? मैं ह नहीं जानव। तैं कहाँ के हस, तेला तैं बता। छोटे हो या बड़े हो, मोबाइल में बड़े। ए, आवाज कम कर। सभी लोग लाइव को लाइक करो और भाभी को ऊपर ले चलो, मतलब बहुत बड़े यूट्यूबर बनाना और सभी लोग भाभी से अच्छा से बात करो। हाँ भाई, तो पाँव परत हंव गा, मोला ऊपर लेके जावा। उंघात हस, सो जा, सुत जा। ए ददा, मैं नहीं उंघात हंव भाई, मोर आँखी नहीं से छोटे छोटे हे। अभी खाए नहीं हंव तो मैं कैसे सोहूँ बता। बलौदा जिला से। अच्छा, अपन बलौदा जिला से, हाँ, बलौद जिला से। बढ़िया है। भाभी जी, टीवी की आवाज़ कम कर दो ना। मोबाइल देखत हे भाई, का दुख ला बताओ, कम करे ल कहिथव त करत नहीं है। हाँ गौरी बहन, ठीक। लोरमी आना। ते कहाँ के हस गा, ते कोन हस गा, ते बता न गा। ओ दे राहुल भाई, चंद्रा भैया ला ब्लू चाहिए। बरी ला खा ले तरी तरी, मैं तो बड़ा सब्जी खाहूँ, मैं खाबे नहीं करव। हाँ नीतू दीदी। अच्छा बेटा, अति बोलत रहे ना। बलौद जिले से बोला है जी। हाँ भैया, शुरू में बलौद पढ़े था, बलौद तो पढ़े हमहूँ, हाँ, बलौद जिला से, इसे करके। हाय, हाय मंजू, हाय, हाय, हेलो। अउ बता मंजू, काय करत हस? कैसे चलत हे तोर पढ़ाई? रेखा शीतल में, रेखा कोन हरे अउ शीतल कोन? होथे, अच्छा, तो मैं बता देथव, रेखा मैं हरव अउ शीतल मोर जेठानी हरे, अउ ओ ह अभी नइ हेवय। ठीक है, तो दोनों कोई के मिल के होगे रेखा शीतल। राधे राधे, राधे राधे मंजू, राधे राधे। क्या कर रहे हो? कुछ नहीं मंजू बहन, भाई के बैठे हो। रेखा को हमने नहीं देखा। अच्छा, नहीं देखे तो मत देखा। का बोलथे, सिर्फ लाइक और सब्सक्राइब और कमेंट कर दे करा, है। हेलो नारायण भाई, हेलो, हेलो। फिर कोन ला टाइम आउट कर दिस? देख ना, अति वो पूछत रहिसे, इहाँ आबे, उहाँ आबे, अइसे कहिके बने करिस। अउ बता, का बता बहन, तहीं बता डर, खाना खा लिए? रानी, मंजू बहन, राधे राधे, राधे राधे गौरी, राधे राधे। मोला भी सपोर्ट करना जी। हाँ भैया, हमर वीडियो में कमेंट कर दे, शॉर्ट वीडियो में, ओकर बाद फिर हमू तोला सपोर्ट करबो, हैं। राधे राधे, राधे राधे, राधे राधे गौरी, राधे राधे। हंस ले, हंस ले रे एमटा, तैं हंस ले। राधे राधे, राधे राधे गौरी बहन, राधे राधे। चला बिहनिया भाजी टोरे जाबो। अभी आजकल काय भाजी टोरे जाहा दादा। हाय राज भाई, हाय, हेलो। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? हेलो राहुल कहत हे रानी ह। राधे राधे नारायण, राधे राधे। राहुल भाई, कोन ला टाइम आउट करे हस? बता दे भाई, काला टाइम आउट करे हस? हेलो, हेलो भाई, हेलो, हेलो, हेलो। लाइव आए के आइडिया कौन बताइस? लाइव आए के आइडिया बताइस गा मोला, त बने झन बताइन हे ना, त फिर मैं लाइव आए हूँ। अइसने काला कहिथे लाइव, मैं जानबो नहीं करत रही हूँ। कैसे लाइव चलाथे, कैसे चैसन। मैं हा कतका दिन ले, 6, 7, 8 महीना बाद ना वीडियो हमन बनाए चालू करे हन, तेकर 7-8 महीना बाद हमन लाइव चालू करे हन, वो मोला कहिन हेवय कोनो ता। अरे तोला गाली बकिस त करे हव, त महूँ तो कहत हव भाई, बने करे हस कहिके, बने करिस ते ओला कहिके। ओती वाला मैं नहीं देखे रहे, ऊपर ऊपर भर से देखत रहे, ओती पूछत रहिस त महूँ गुस्सा लगत रहिस ओखर। बने करे हस। नहीं मंजू बहन, अभी खाना नहीं खाए हव। भाभी जी अभी लाइक किया हूँ। वाह भैया, अभी लाइक करत हस, बने करे हस। क्या सब्जी? हमारे यहाँ दाल और बड़ी सब्जी है बहन। कौन ला भाई? बता देना भाई, कौन है तेला। दीहू ला ना भैया टाइम आउट करे ल पड़ही या फिर सीधा ना ब्लॉक करे ल पड़ही। अच्छे से कमेंट कर, डिलीट करे हो तोला। अउ ना अइसन में ना मैं सीधा ब्लॉक करहूँ। हेलो, राहुल भाई, आप कब लूँ आपको? आप कौन सी रखिए, क्योंकि इतना दिन से ब्लू मांगते थक गए हैं, लेकिन अभी तक नहीं मिला ब्लू। तह ना ब्लू कलर के जगह हम ना वो काय काय अउ कलर आथे नहीं भाई, तेन कलर ले लेबे तह। अब मैं नहीं जाना भाई का काय कहिथे तेला, मैं काखर म देखे हवं। हाँ, ओ का बोलथे ओला, ओ पुष्पा म अइसे लिखा हे नाम ना, ओ दीदी मन के म हवय, उसनेहे वाला तहूँ ले ले। मेरे यूट्यूब चैनल, अच्छा हव। आप कहाँ से हव? हमन मुंगेली से हन, हमन बिलासपुर से हन भैया, बिलासपुर से। ए मिट्ठू कौन हरय जी? मैं नहीं जाना दादा, काला पूछत हस? नहीं जाना, नहीं जाना। अब व्लॉग कैसे नहीं बना जी अपन चैनल में? आही छरते भाई मोर चैनल, कैसे नहीं डाला, व्लॉग डालथे। नीतू जान के काय करबे? ले ठीक हे राहुल भाई, आज अमित भाई नहीं दिखत हे। अमित भाई ह कोकरो लाइव म अभी होही, चाहे खाना बनात होही। हेलो पवन भाई, हेलो हेलो, राधे राधे जी, राधे राधे भैया, राधे राधे। हेल भाजी, ए काय कहिथे, काला कहिथे भाई? लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा सब कोई। कमेंट आत नहीं हे। मोर म रुक गे रहिस हे। का सब्जी खा? ओ, मैं हर बड़ी आलू, सॉरी जी, दाल और बड़ी। नहीं भाई, हमारा भी खाना पीना नहीं होहे। का सब्जी बनाए हस राहुल भाई? राहुल भाई, काय सब्जी बनाए हस? हमारे छत्तीसगढ़ के बहुत बड़े यूट्यूबर कभी कभी नहीं पाती है, सोनिया भाभी और विनोद भैया और तनु भाभी, ये लोग ब्लू देकर रख है भाभी जी, हमें और रानी सागर को तो आप लोग जानते ही होंगे, हमारे छत्तीसगढ़ के बहुत। हाँ, ए ब्लॉगर मन ला कोन नहीं जानही भाई, उखर ब्लॉग ला देख देख के तो हमू मन ला ब्लॉग बनाए के शौक चढ़िस हे। भिलाई आबे राहुल भाई, घूमे बर जाबे भाई भिलाई। रानी सागर और विनोद भैया, सोनिया भाभी, सब कोई दिस हे हिंदी में लिखा त मैं पढ़हूँ, अउ वो दो स्पेलिंग वाला में लिखा त मैं नहीं पढ़ँव, मोला नहीं आवत हे आज पढ़े ला। इसनहा में लिखा, अउ ज्यादा लंबा लंबा वाला झन लिखा, उसना में लिखा था। और विनोद भैया, सोनिया भाभी, तनु भाभी हमारे छत्तीसगढ़ के सबसे बड़े यूट्यूबर है। हव भैया, हव। त मैं का करंव गा, मोला ब्लू देहे नहीं आय, त मैं बतात कहाँ, मैं ज्यादा पढ़े लिखे नहीं हव, नहीं हव, नहीं हव कहिके फेल हव गा, पास तको नहीं हव। हाँ, वाह, पैर ला मिसो, महू मोरो। चंद्र प्रकाश, वो लोग मेरे से भी छोटे हैं, ये पहले जान। ये बात सही है भाई, हमर राहुल भाई से छोटे हे भाई। लेकिन हाँ भाई, वो छत्तीसगढ़ी वाला है, तैहर, लेकिन तहूँ छत्तीसगढ़ के हस। राहुल भाई, आपका पूरा चेक कर लूँगा, आप चिंता ना करो। राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे भाई, राधे राधे। हेलो कश्यप भैया, राम राम, राम राम भैया, राम राम। राधे राधे, राधे राधे, राधे राधे गौरी बहन। हिंदी में टाइप करे मा बहुत टाइम लगथे भाभी। अच्छा, त ना मोला भोकवी वोकवी लिखत हस, है ना? त तैं है ना, अति लंबा लंबा झन लिखे कर ना, छोटे छोटे लिख के भेजे कर, त मैं पढ़ सकहूँ। मैं बतात कहाँ, मैं ज्यादा पढ़े लिखे नहीं हव, नहीं हव, नहीं हव कहिके कहत हव ना। गलती से सीजी में आ गए तो नीलो। हो जाएगा। लेकिन वीडियो गऊ एक एक नंबर है, हम तो कई बार, कई बार, कई बार देखथन दादा, बहुत अच्छा वीडियो बनाथे। राधे राधे, राधे राधे, राधे राधे गौरी भाई, राधे राधे। हेलो ऋषिका बहन, हेलो हेलो हेलो, स्वागत है लाइव में बहन। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? जितना टाइम के लाइव ही उतना टाइम तक ब्लू के बात होही, तैसे लागथे। ले भाई, मैं ना का बोलथे, बोलहूँ ओला कि ब्लू दे दे इसे कहिके, ठीक? ए भावना, रुक ना भावना। हेलो अमित भाई, स्वागत है लाइव में। बता अमित भाई, सब बढ़िया बढ़िया? अगर आप ब्लॉग नहीं करेंगे तो राहुल भाई कर सकता है, क्योंकि उसके पास ब्लू है। नहीं करे भाई, कैसे करही ओहा? मतलब तोला कहत हस कि अउ कोनो? ओह ना सिर्फ जो गलत कमेंट करथे ना, ओला बस ब्लॉक करथे और का बोलथे, टाइम आउट करथे, तेला तो तुरंत आ जाथे ओहा। मैं क्यों ब्लॉक करूँगा भाई तेरे को? नहीं करय भाई, तैं तो आहे सबसे बढ़िया कमेंट करथस भैया, तो तोला काहे ब्लॉक करही ओहा? हेलो रानी बहन, हेलो हेलो। अब बता रानी बहन, सब बढ़िया बढ़िया? खाना खाए वो रेखा दीदी? नहीं खाए बहन अभी खाना, खाना पीना हो गए आपका? नहीं होए हे बहन खाना पीना हमर, अभी थोड़े से बाद में खाबो। अब बता, तुम्हारा खाना पीना हो गए रिश्ता बहन? हाँ, वो सब बढ़िया। तैं खाना खा लिए रानी बहन? गौरी बाय कथे, रुक ना गौरी, रुक ना, वो अभी तो अमित आइस वो, रुक ना। जा। चल। CG boy Raipur. Hello, hello, hi, hello, hello. रुक, कैसे तैं कहत रहे के या एकदम सीरियस हे, हॉस्पिटल में हे, वो दे तो घर में हे भाई। हाँ, क्या सब्जी है आपके यहाँ? हमारे यहाँ बड़ी आलू है। नहीं जी, बड़ी और दाल। नहीं खाए हो दीदी? अच्छा, आत हो ना। हेलो सोनिया, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया? राधे राधे, राधे राधे गौरी। तो बहुत बहुत धन्यवाद बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। सब कोई कहाँ भाग गे? तैं खाना खाए हस? काला पूछत हस भाई? अउ बता सोनिया, का सब्जी खाए हस? खाना खा लिए? अउ अमित भाई, तोर खाना पीना हो गिस? ले त अमित भाई, मैं जात हूँ भाई लाइव से। रुक ना अमित, सॉरी, रुक ना नीतू, रुक ना वो, मत जाना वो। हाँ जी। हाँ, हो गे मोर खाना। का सब्जी खाए हस? गौरी बहन, मेरा जवाब क्यों नहीं दिए हो आप? अभी नहीं होगी। शाही पनीर बने हे, बने हे। अमित ला कहाँ भेज देव? राहुल कहाँ भेज दिस, कहाँ भेज दे भाई, कौन सा दुनिया में भेज दे भाई ला? लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब करा। शायद राहुल भाई का नेट खत्म हो गया। हाँ राहुल भाई, नेट खत्म हो गिस। ऐसा हो नहीं सकता भाई, जो राहुल भाई का नेट खत्म हो जाही। राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे गौरी बहन, राधे राधे। अउ बता भैया, तैं खाना खा डारे हस? कश्यप भैया, सुना राहुल। नाम लिए अब हाजिर हो गे दे भाई हा। अउ बता भाई, खाना बना लिए अमित भाई? राहुल भाई, अमित ला कहाँ भेज देस? राहुल लाइव मत आ बोले त नहीं। नहीं, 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 सब कोई आहा भाई, सब कोई आहा, सब कोई आहा लाइव में, सब कोई झारा झारा नेवता हेवय। रेखा ना झारा झारा नेवता देवत हे सब कोई ला, हाँ। आहा लइका सियान, लइका पिचका, डोकरी डोकरा, सब्बो आहा। समझे? काय कहत हस? हव, मैं सही बोल रहा हूँ भाभी जी कि राहुल भाई का नेट खत्म हो गया। हाँ राहुल भाई, तो नेट खत्म हो गया, आके दर्शन दिखा दे भाई। नी आन अब लाइव मा। नहीं, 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 अमित भाई, ऐसे मत कर। आबे भाई, आबे। मैं लाइव मैं बंद करूँ भाई। देख बेचारा कतका कन कमेंट करे रहिस तेला, तैं हा कैसे आए, देख ना काय कर दे। ओ दे, राहुल भाई तोर लिए जूस लेके आए हे तोर भांची ह। तोर पावर के चक्कर म तो ओ दे, देख ना कति चल दिस ता, कहाँ भेज देस बेचारा ला। भाभी जी, आपके परिवार में कितने लोग हैं? सनी भाई, अउ बता भाई, हमर परिवार में ना 19 झन हन, 19 झन हन भाई हमन। भाड़ में जाओ, राहुल को फर्क नहीं पड़ता। आज आप दारू पी लिए हो क्या भाई? दारू पी डरे हस का भाई? राहुल भाई तो पूरा नेट हरे, ओखर नेट कभी खत्म नहीं होय। अउ राहुल भाई बोलथे ना, नेट खत्म हो गे कहिके, झूठ बोलथे, एखर नेट सिराबेच नहीं करे। लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। हेलो दीपाली बहन, स्वागत है बहन लाइव में। बता बहन, सब बढ़िया बढ़िया? मइके नहीं जास का वो रेखा राखी में? अच्छा, राखी में जाहूँ बहन, ओई दिन जाहूँ लेकिन। अमित गौरी गायब। हाय ओम भाई, हाय, हेलो। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? कौन गांव हरे दीदी? करगी रोड कोटा हरे बहन, गनियारी कोटा जी। जय जोहार संजय भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। ए, ये, जा जल्दी हटाओ मन ला। अउ जल्दी हटा, तोर पापा आवत हे। कितना मिनट हो हे दीदी? 1 घंटा हो गए। तुहर कोती पानी गिरत हे का? हाँ, गिरत रहिसे बहन, लेकिन अभी छोड़ दिए हे। सब बने बने हे। हाँ, सब बने बने हे। अउ बता, खाना पीना हो गिस संजय भाई तोर? त बंद कर मोर, आज दिमाग काम नहीं करत। देख ना, अपन जिगरी फ्रेंड ला तैं ह टाइम आउट कर दे। ऐसे भी हो सकथे भाई, मोला सोचे ला पड़ गे, मोला पढ़े में मोर दिमाग काम नहीं करत हे आज, त तैं ह। तो पानी गिरत हे कि नहीं भाई, बता दे भाई, पानी गिरत हे कि नहीं? तुम्हार रूम ला दिखा ना जी, प्लीज। हाँ बहन, दिखाऊँ, दिखाऊँ, रुक ना, दिखाऊँ ना, अतका जल्दी का हे? हाँ, नहीं तो गिर रहा है इधर, गिरत हे। काबर राहुल भाई, ये दे, अउ अभी चला लाइव कहत हे। राम, राम, राम। राम का नाम लो भाई, दिमाग सही हो जाएगा, सही हो जाही भाई राम के नाम ले। राम राम भाई, राम राम। भाभी जी, मुस्कान सिस्टर की लाइव में जा रही हूँ। हमारी तरफ से आपके पूरे परिवार को शुभ रात्रि। शुभ रात्रि भैया, अउ thank you भैया सपोर्ट करे बर, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे सपोर्ट करत रहिबे, ठीक है। दोनों लैला मजनू उड़ गया। काबर उड़ा दे हस भाई, ओ नहीं आही मोर लाइव म त ओमन ह। ते कुछ जॉब करथस ती? नहीं बहिनी, मैं कुछ नहीं करों, मैं घर म रहिथंव। राहुल भाई, आपको भी शुभ रात्रि। कहाँ के हरस वो? मैं ह छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भाई। मत आए, कोई फरक नहीं पड़े ओखर से। अच्छा, अब मोला फरक पड़थे भाई, सब कोई के आए अउ जाए से। राहुल भाई, गौरी दिन भर राधे राधे बोले। अमित ऐसे राधे ला बुला के, अमित शाह। हेलो नंदनी बहन, लाइक डन, thank you बहन। अउ बता बहन, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गिस ओ? महू बिलासपुर के हरव। अच्छा, महू हरव भाई बिलासपुर के। नीतू छोड़, अब बात मत कर ओखर। भाई के दिमाग खराब हे आज। पनौती। अउ बता नंदनी बहन, का करत हस ओ? करंदा चटनी खा डरे वो, बना डरे वो? चला ठीक है ता। चल दीदी, मैं जात हँव, मोला पंजाब निकलना हे अभी। हाँ भाई, हाँ ठीक हे। अउ बता नंदनी बहन, खाना दे हो? अच्छा, का सब्जी? हेलो बाल मुकुंद भाई, स्वागत है लाइव में। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? Good night all. Good night भाई, गुड नाइट। कहाँ से हो भाई? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भाई। अउ बतावा, आप मन कहाँ से हो? गुड नाइट कहाथे नंदनी बहन जी। खुला है, खुला है दरवाजा। थोड़ा से रुकना भाई, वो ग्लूकोज ला जाना रखना अंदर, ए ग्लूकोन डी ला रख अंदर, वो डिब्बा ला अंदर रख जा। हाँ, दूर कैसे? लाइव ला लाइक कर ले भैया, अउ नया हस त चैनल ला सब्सक्राइब कर ले। अउ बता, का सब्जी खाए हस? हो गे खाना पीना? दिखा दी पान से। सीताराम, नींद का सब। हेलो भैया, हेलो पर, हेलो, हेलो, हेलो। अब बतावा, सब बढ़िया, बढ़िया? लाइव ला लाइक कर लेवा भाई, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करब। सीताराम भाई, सीताराम। अउ बता भाई, सब बढ़िया, बढ़िया? सनी पटेल, मोरे यूट्यूब चैनल, कमेंट कर दे भाई। हेलो दौलत भाई, स्वागत है लाइव में। कैसे दीदी? नींद आ रहा है? नींद नहीं आत है भाई, अभी खाना नहीं खाया, कहाँ से नींद आही? कौशिक भैया नहीं आथे। हाँ, कौशिक भैया नहीं आथे, पता नहीं कहाँ चल दे हे तेन। क्या सब्जी है दीदी? हमारे यहाँ दाल और बड़ी है भाई। नवा चैनल, लाइक सब्सक्राइब कर। अच्छा। वो दो दे मच्छर चबत हुआ, दो, दो, दो। और पता नहीं कितना सारा था। तबीयत कैसा है दीदी आपका, सब ठीक है ना? हाँ भाई, तबीयत ठीक है, आज तो ठीक लगत है मोला, देख सकत हा। वो दिन, कल, परसों, नरसों, 3 दिन ले रहिस हे तबीयत खराब ज्यादा। आप बता दौलत भाई, खाना खा लिए? रानी बहन आया था क्या दीदी? रानी, हाँ, रानी आय रहिस हे भाई, लेकिन चल दिस। लाइव ला लाइक कर ले दौलत भैया। ए दीपांशी, ओ छोटे से पेपर ला तो। अउ बता दौलत भाई, खाना पीना हो गिस तोर? हवई में फाड़ के लान छोटे से। कर लिया हूँ दीदी। अच्छा, का सब्जी खाए हस भाई? छोट से एकदम। दीदी, खाना हो गया। अच्छा, का सब्जी खाए हस भाई? अच्छा, अच्छा। अरे जा। ए ले फेंक के। Thank you भाई, लाइव ला लाइक करे बर। आप कहाँ से हो दीदी? मैं कोरबा से हूँ बहन। आप कहाँ, तैं कहाँ के अस? अमित अउ राहुल तोर पक्का दोस्त हरे, कइसे टाइम आउट कर दिस? दोनों कोई दोस्त हरे बहन, कइसे टाइम आउट करिस या बोला वही जाने। आलू चना दाल दीदी, अच्छा। तैं काबर नहीं खावत हस? हाँ। महू कोरबा से हों। अच्छा। CG top reel. Hello, hello CG, अउ बता बहन, सब बढ़िया, बढ़िया? अउ जगह सोए रहिसे, त रखे रहिसे, समझ गे। अउ ए दे मा अइया ते का रहे हमन मोबाइल ला। अउ बतावा, सब बढ़िया, बढ़िया? लाइव ला लाइक कर लेवा भाई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा का सब्जी खाई दीदी। ये दे, दे वाला ले लेन ता। मैं खाए हँव, मैं बनाए हँव दाल अउ बड़ी बहन। अउ बता तैं का सब्जी खाए हस बद्री भाई? कोरबा के ऊपर पारा में रहिथों वो। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अरे रुक जा, एक मिनट। खाना खा लिया? हेलो घनश्याम भैया, स्वागत है लाइव में। बता भैया, सब बढ़िया बढ़िया? पूजा दीदी, क्या सब्जी खाए हो? बता पूजा बहन। मुनगा आलू खाए है, मुनगा आलू। अब बड़ी ला मैं निकाल के ले आ रहे हों, तो मैं हा बनाए हों ना पूजा बड़ी ला। हाँ, निकाल के खा भी लेते हैं। सब बढ़िया हो जाते हैं दीदी। अउ खाना पीना हो गे भैया, घनश्याम भैया? मुनगा आलू। ए पूजा, हाँ, दोपहर को तैं लाइव चलात रहे, त तहीं ह कमेंट करत रहे के तुहरे यहाँ वो करत रहिसे। मत खाना फेंक दे। खाना मंगाए, अभी तक रोवत रहिसे, मैं दूध करता। यह गइसे फिर अनीसा जाके लाइसे। हेलो कौशिक भैया, स्वागत है लाइव में। बता भैया, सब बढ़िया बढ़िया? अभी सावन है पूजा, मुर्गा मत खाओ। मुनगा नहीं खाए भैया, वो मुनगा खाए, मुनगा। अउ बता भैया, बढ़िया बढ़िया। जय सिया राम बहन, जय सिया राम भैया, जय सिया राम, राम राम। चेक करना। हाँ, रानी बहन आया था क्या पूजा दीदी आपके लाइव में? बता पूजा, पूजा लाइव चालू कर दे रही का? लाइव ला लाइक करना कौशिक भैया। मैं करत रहे दीदी। अच्छा नहीं, अइया के माँ, नंदनी के माँ। महू आज मुनगा दाल खाया हूँ। अच्छा, खा ले कौशिक भैया, अकेला अकेला तैं ह। कौशिक भाई, जय श्री राम। कौशिक भाई, दौलत भाई ला, दौलत भाई जय श्री राम बोलत हे। हेलो सोनिया, हेलो हेलो, अउ बता बहन, सब बढ़िया बढ़िया? जय श्री राम दौलत भाई। क्या सब्जी खाया बहन? अभी नहीं खाए हन भैया, बनाए हँव मैं ह दाल अउ बड़ी। जीजा ला खाना देबे? दे दे दीदी। हव बहन, एला भी देहूँ खाना अउ मैं भी खाहूँ खाना। त लाइव वीडियो लाइक करा भाई जल्दी जल्दी, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब करा, अउ लाइव ला मैं ह बंद करहूँ। त तुंहर तरफ राखी तिहार कौन दिन हे? शनिवार को हे भाई, शनिवार को। मोदी योगी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। दे तो छोटू बहू। कैसे लगथे? तीसरे ताट को किसने रखा है दीदी? नहीं पता। देख नहीं दे काकर तीर हेवय, पहला अउ दूसरा बस हेवय, तीसरा के अता पता नहीं है। जल्दी तीसरा वाले मन आवा भाई, त बंद करबो। जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। अउ बता दौलत भाई, तैं ह? कमेंट करा, कमेंट करा भाई, जल्दी जल्दी कमेंट करा सब कोई। राम राम जी। ए जी, तोला राम राम कथे, तो ले तो राम राम कहि दे, कहि दे ना। हाँ, जय जय श्री राम। राम राम सारी कहि दे। राम राम ओ। राम राम ओ नोनी, राम राम। सुने पूजा, दौलत भाई क्या खाया, बता दे दौलत भाई आज। और कौशिक भाई, जब ठीक है ना? दौलत खाता, नोटेल खाता। मुँह में छाला हो गया जी। दांत में। जय सिया राम राम गा साहू भाटो। दादा कौशिक भैया भाटो कथे। भैया आज भैया तैं भैया। राहुल भाई चल दिस तइसे लागथे। हाँ नीतू बहन, राहुल भाई ह चल दिस। हेलो भूपेंद्र भाई, स्वागत है लाइव में। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? आलू चना दाल है भाई, आलू चना दाल। बने सब्जी खाए। हाँ दीदी, सुने हो। हाँ, अउ बता भूपेंद्र भैया, सब बढ़िया बढ़िया? जी भाई, कहत हे। राधे राधे, राधे राधे भैया, राधे राधे। लाइक डन, thank you भैया। कैसे हो आप सिस्टर जी? मैं बढ़िया हूँ भूपेंद्र भैया, आप बताते हैं बढ़िया हस? हो गया खाना पीना आपके? हाँ भैया, हमार खाना पीना हो गिस। अउ बता भूपेंद्र भैया, तोर खाना पीना हो गिस? आज्ञा देबे बहन। हाँ भैया ठीक है, मैं भी थोड़ा से अउ तहाँ, नहीं भैया, थोड़ा से 10 मिनट रुक ना, आधा घंटा होही त फिर बंद करबो। हेलो रोहित भाई, हेलो हेलो हेलो। गुड नाइट रोहित भाई, आते साथ गुड नाइट। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गिस रोहित भाई? मैं ठीक हूँ सिस्टर। हाँ भैया, तोर खाना पीना हो गिस? का सब्जी खाए हस? नरेंद्र, हेलो नरेंद्र भाई, हेलो जी, हेलो भाई, हेलो। बता भैया, सब बढ़िया बढ़िया? जा तो, गाड़ी नहीं लाए का? हाँ हाँ हाँ, चिल्ला दे बस। काकर बर्थडे रे? चिराग, हाँ हाँ, चिराग के, हाँ। हाँ। दाल और टमाटर की चटनी, वाह बढ़िया। गुड नाइट भाभी जी, गुड नाइट चंद्र प्रकाश भैया। कहाँ जा रहे हो कौशिक भाई? बता कौशिक भाई, कहाँ जात हस? दो अउ दो ना दीदी। दो अउ दो। अच्छा, ए जी, रोहित भाई ला अपन चैनल से सब्सक्राइब कर दे तो। बहुत बेर होगे लाइव ला देखत, 1 घंटा हो हे भाई, 1 घंटा 20 मिनट हो हे बस। ज्यादा होही, मोर क्लास लग जाही, लगा देही। अच्छा भाभी, हाँ। खाना होगे? नहीं होए भाई हमर खाना अभी। अच्छा भाई, आराम करना है भाई। अच्छा कौशिक भैया, कौन तोर क्लास लगाही कौशिक भैया? भाभी हा, आना कौशिक भैया। अब भूपेंद्र भैया कहाँ चल देस? ओके कौशिक भाई कहत हे, प्लीज दीदी, 48 हो गए हे। हाँ भाई, ले ना, ठीक है भाई। अउ हमन बोलबो कोई कोई ला, हो जाही 50। चल ठीक है सिस्टर जी, हम जा रहे हैं। इतना जल्दी भूपेंद्र भैया? हाँ, तू देखा थे। अच्छा कौशिक भैया, नाइस टू मीट you. हाँ भैया। नहीं हो है। ड्यूटी में हूँ सिस्टर। अच्छा, ड्यूटी में हस भैया। हाँ ले, ठीक है, त जा त। Thank you Bhupendra भैया। मोला नींद लागत हे। अच्छा, नींद लागत हे तोला? कौशिक भैया बहुत डराथे भाभी ला, त कइसे? हाँ भैया, डराथस। ओके दीदी, हम भी जा रहे हैं दीदी। हाँ दौलत भैया, ठीक है, मैं कहत रहे अभी 7 मिनट अउ सपोर्ट कर देता तो 1.5 घंटा हो जातिस, 1 घंटा 23 मिनट हो हे। ओके बाय, गुड नाइट। गुड नाइट भैया, गुड नाइट भाई, गुड नाइट। हेलो गौतम भाई, स्वागत है लाइव में। कहाँ के? हाँ, तो जी बता गा अमित भाई, कहाँ के अस? यादव जी, काला पूछत हस भाई? हेलो नीतू, नीतू बहन, सब जात हे दीदी, बंद कर दे। ओ दे तो रोहित भाई बात करत हे तोर से। कोन हे? कोन हे? मोर सारी। तोर सारी हे? ना पूजा, एक ठो मोबाइल म मोर लाइव ला देखत हे, देख, देख, कमेंट करत हे ओहा। अउ बता। ले ना, सुपर चैट का कहिथे, का चैट कहिथे? चला त कोनो कमेंट नहीं करत हे त मैं बंद कर। वाह, सेम हंसे हस भौजी। कैसे सेम हंसे हो सूरज भाई? ये बता सूरज भाई, सब बढ़िया बढ़िया? हेलो हेलो सूरज भाई, हेलो हेलो। लाइव में जुड़े हो त हिचकी नइ आवत हे तोला? हाँ, लेकिन तैं बोले रहे ना, तोला जब भी हिचकी आथे त तैं लाइव काबर नइ आस कहिके। त मैं, हाँ, मोला हिचकी आइस हे, इतने टाइम आइस हे, 10 नइ बजे से बजत रहिस हे, त मैं लाइव आए हँव, मैं हिचकी आए भाई, देखेस कि नहीं वीडियो तेला बता। पूजा, सब कोई तोरे में चल दे का, तभे मोर खाली हो गे। बता सूरज भाई, सब बढ़िया बढ़िया? हव, सब बने बने शीतल दाई, लेकिन सोज वाले रेखा हूँ। इसने काबर कहिथस भाई मोला सोज वाले रेखा कहिके? रेखा कहे कर ना भाई, रेखा बहिनी अइसे कहे कर। तैं मोर से बड़े होबे ना, त बहिनी कहे कर, हाँ। अउ बता सूरज भाई, खाना पीना हो गिस तोर? काय सब्जी खास भाई, कमेंट कर ना सूरज भाई। हे पूजा, सीता माता तोर राम कहाँ हे वो? ओखर पास होही भाई भिंडी भुंजिया वो। अच्छा, भिंडी भुंजिया खाए हस। के भाई बहन हो दीदी तुमन हा? मैं हा तीन भाई अउ एक बहन हव बहन, मैं अकेला हव वो बहिनी, मोर कोनो बहिनी नइ हे। नो भतीजी ने मोर, तोर दीदी। ले नोनी बाय वो। हव गा सूरज बबा हव। 1-2-3 मिनट अउ रुका भाई, जल्दी से 2 मिनट कोनो होय, रुका मत जा अभी। लाइव ला लाइक कर लेबे सूरज भाई। कदे साली सन बात करत हे जीजा हा? ओ पूजा तीरा बात करत हे, पूजा। वो राम पूजा आ रहिस ना, तेखर तीर बात करत हे। अच्छा हव, कहाँ खड़ा जी? हेलो भुवनेश्वर भाई, स्वागत हे लाइव मा। बता भाई, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर ले। हेलो रविंद्र भाई, स्वागत हे लाइव मा। बता भाई, सब बढ़िया बढ़िया? कोन गांव रथस? मैं अपन गांव में रहिथंव भाई, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हवं। बता भाई, तैं कहाँ से हस? अउ लाइव वीडियो लाइक कर लेवा, नया हा तो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट कर भाई। हेलो टेकूराम भाई, स्वागत हे लाइव मा। बता भाई, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गिस भैया तोर? अभी से आपको क्या भाभी जी, क्योंकि मेरे मोबाइल पर फोन आ गया था। अच्छा भैया। बलोद सीजी, अच्छा। अउ बता त भैया, खाना पीना हो गे रविंद्र भाई, खाना पीना हो गिस तोर? मोर पति आगे दीदी, मैं भी खाना दूहूँ अब। अच्छा, हाँ ठीक हे बहन, एदे मैं भी अब बंदेच करहूँ। ग्राम रक्षक कवर्धा जिला। अच्छा भैया, गुड नाइट दीदी, कल बात करबो। हाँ बहन, हाँ ठीक हे। हाँ भाभी, लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। आपके घर में किसका किसका आवाज आ रही है भाभी जी? ओ पूजा के लाइव ला देखत हे, तेखर आवाज आत हे भाई। गुड नाइट दीदी, कल मिलबो। गुड नाइट बहन, गुड नाइट। चंद्र भैया, चला ठीक हे, गुड नाइट भैया। अब मैं रखत हँव, हाँ भैया, खाना वाना खाबो हमन भी। बाय बाय, thank you भैया सपोर्ट करे बर, सब्बो कोई ला thank you और सब्बो कोई ला गुड नाइट। गुड नाइट भाभी जी, आपके पूरे परिवार को हमारे तरफ से गुड नाइट। गुड नाइट भैया, good night, good night, bye bye. सब्बो कोई ला गुड नाइट, शुभ रात्रि। और नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, ताकि हमर छत्तीसगढ़ी ब्लॉग वीडियो तुंहर तक जावत रहे, ठीक है। अवधी का सब्जी खाए शाम के? हमर घर काय सब्जी है? दाल और बड़ी। चलो ठीक है, bye bye, bye bye, good night. Channel ला सब्सक्राइब कर लिहा भैया, नया हव मन।